हमारा में हो गल माल रसिया न हो घर के धन छूछे पड़ल बा रहता रोज बसिया न हो हौआ कपासी देता रनासी चढ़ी के ऊपर उतरेला हौआ कपासी देता रनासी चढ़ी के ऊपर उतरेला केलावा पतिनु टाइम मानेला केलावा पतिनु टाइम मानेला छुछे पिछवाना बावे राजा तोहरे वियोग में किसन कुछ पर फसल बावे लभवाला रोग में राजा जी सुखी के हो गइल आठी ले के लाठी का कूदेला राजा जी सुखी के हो गइल आठी ले के लाठी का कूदेला केलावा पतिनु टाइम मानेला केलावा पतिनु टाइम मानेला। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।